भैया, बता दे का का ले आए। नारियल ले आए, नाश्ता का लिए। बच्चे को पैकेट है, कपड़ा धोने का सर्फ है, हल्दी है, धनिया पाउडर है, मंगलम चाय पत्ती ले आए, तेल को पैकेट ले आए, नहावे वाली साबुन है, शक्कर है। एक साबुन आई है दो गांठिया के पैकेट पे एक संग। हाँ। तो ये अपन जी ले आए, सो जा संग। जो एक साल पहुंचाओ है, का नाम है माँ साहब को? माँ साहब को नाव बताने नहीं है, माँ साहब ही बस कह दे। माँ साहब है। और जो तुम्हारी राशन सामग्री को अन्ने रही है, जी बगल में बैठी तुम्हारे। ठीक है। बढ़िया है तुम। राधे राधे बेटा। हमें चीन्हा तो? अबे, तुम पहली बार आए हो। हम रोहित के संगे पहली बार आए हैं। हमें रोहित भैया ने हमें बताई थी कि जो काम करत हैं जो। हाँ। हमने भैया, अब हम भी चालू कर हैं। अब अकेले रोहित आते। हाँ। अब हम भी आऊ कर तुम्हारे संगे, इनके संगे। ठीक है, और सब बढ़िया? सब बढ़िया है बेटा। मजेदारी में? मजेदारी। पानी तो नहीं चुचा रहा घर में? चुचा रहा जो भीतर से लौट रहा। अब क्या होती घर में? जे इते बांध लेना, पूरा पानी तो जात है। तो दिक्कत जी। हो रही है। बहुत ज्यादा। बहुत दिक्कत है। जी, मायके में रहत है। हाँ। हाँ। अच्छा, और हमने वीडियो देखी थी तुम्हारी। हाँ, हाँ। रोहित ने बताई थी हमारे लाने। हमने भैया, हम चालू कर तुम्हारे संगे। हम भी किराए से रह रहे बेटा। किराए से ही? हाँ, किराए से, वो भी चुमा के पूरे। चलो ठीक है, कछु नहीं है, काट रहे हैं समाओ। कट गए है। है क्या नहीं है? जी भैया, मान लो परेशान तो बहुत रही, शायद आपने पिछलो वीडियो देखो होए, तो कछु दिन इन्हें अबे बरभान में काटी। सही में काटी। चलो अब ने काटने पर है तुम्हारा। बता। रोहित ने बताई थी, तो उतना ही हमने सोच ली थी कि अब हम भी जो काम कर हैं संगे संगे, इनके संगे संगे। तो हमने कहा आज हमें निकला ना समय निकालो, हम हो गए थे फ्री। हाँ। अब अगले हफ्ता से हम भी आऊगा और बीच में अगर जरूरत पड़े तो बीच में भी आ जाऊगा, हाँ। कछु दिक्कत नहीं है। अबे कहाँ काम शुरू कर दो? हम कल से बेटा अस्पताल। अस्पताल? कौन अस्पताल जाते हैं? हाँ, जरूर। लक्ष्मी नारायण से। अब जो तो नहीं जाना, क्यों होए? हाँ, हाँ, बस लक्ष्मी नारायण अस्पताल बन गई रोड पे। हाँ, हाँ। कितनी देर है पैसा देते? अब कछु जानकारी नहीं है, अभी कल बताएं। कहते 2 दिन करके दिखाओ काम। ठीक है, फिर तो कछु नहीं है। चलो, तुम्हारा बंद तो जे है काम। हाँ। सही है, तो जब तक हाथ गोड़ी चल रहा, जब तक तो करो। चलेंगे। अब देखो बेटा, कहाँ लो का करें। हाँ, वो ठीक है। तो इन्हों को और बता दी तुम्हारी, जी नए हैं अबे, हाँ। तो उनको तुम अपनी बता दे कैसी स्थिति है, हम का आते तुम्हारे ना। हम हमारी गरीबी देख के आन लगे हैं भैया। सब में जानकारी हो गई कि हाँ जी मजबूर हैं। सुन ले, लड़का है, मनो कोई काम को नहीं है। चलो ठीक है, अब ये दो लड़का तो हुआ, बस। रोहित और रेखा मामा है, अब तुम्हारा बेटा। और हमेशा जाई कह रहा है कि जो कोई पहुँचा रहा हो, जो कोई सब खुश रहे। बस। चलो, सब भगवान की कृपा है, सबके ते पहुँचते रहे वो। हाँ। ठीक है, और जितने जने ये वीडियो देख रहे हैं, उन सभी की वीडियो का कछु सबकी मदद करवाओ। अब भैया हरे सब तो देख रहे हैं कि को कैसो है, कैसे ये दिन काट रही हैं। हाँ। सबको पूरे बाबूपुरा को मालूम है। चलो ठीक है, तो भगवान सबकी सुनत है। अब तुम्हारे तनक अच्छे दिन आ जाए हैं, काम शुरू हो गओ है, सो तुम्हें भी मिला, पैसे भी होन लग। हाँ, हाँ। एक सबसे बड़ी समस्या तो यही थी, काम ही नहीं है तो। काम ही नहीं है तो। अबे तो काम मिल गओ। अब जैसे हसीना है तो उनके बस कोई नहीं है। नहीं, उनके बस को नहीं है। अभी तो जो लोग हाथ पाँव चल रहे, जो लोग कैसे बैठे चैन पर है, बाप और जैसे how ले आए, हाँ। तब के दिन को करने तो पर है, थोड़ो बहुत जो लोग हमारे हाथ चल रहे, फिर भगवान से लगी जो कछु है। तो भैया, बता दे का का ले आए। गांठिया ले आए हैं नाश्ता करवे की, बिस्किट को पैकेट है, कपड़ा धोवे के लिए सरफ है, हाँ। हल्दी है, हाँ। धनिया पाउडर है, मंगलम चाय पत्ती ले आए, हाँ। तेल को पैकेट ले आए हैं, नहावे वाली साबुन है, शक्कर है, और जय एक साबुन आई है दो गांठिया के पैकेट पे एक संगे। हाँ। तो ये अपन जी ले आए, सो जा संगे संगे जा भी एक कपड़ा धोवे के लिए। हाँ। ठीक है, बढ़िया हफ्ता को काम चले, तो फिर अगली हफ्ता फिर देखेंगे। हफ्ता से तो ज्यादा को चल जाए। देखो तनक वजन देखो। हाँ, आप और खुआ दें तो बुराओ तो। नहीं तो। हैं? हाँ। जल्दी नहीं बढ़ाने आए। अब हम और कल देर में आ पाए। हाँ। तो तुम तनक देर तक चल तो जाए। चले बढ़िया। अब ये बोर उड़ा दी सफेद अन्ना। पानी वानी पी? नहीं, पानी आनी कछु नहीं पीने हैं। पानी तो पेट्रोल पंप पर मिल जाए पीवे। हाँ, जाओ। जोई? हाँ। जो एक साल पहुँचाओ है, का नाम है माँ साहब को? माँ साहब को नाव बताने नहीं है, माँ साहब ही बस कह दे। माँ साहब हैं, मकरोनिया के हैं, जो ने पहुँचाए हैं सबके लाने, कहते हम नाव ना बता जू। ठीक है। जो दान करत वो नाम चले जाए यार। हाँ। हाँ, सो बे कहते। हाँ, सही। ठीक है। और जो तुम्हारी राशन सामग्री कौन ने दई है? जे बगल में बैठी तुम्हारे। हाँ, बेटा। ठीक है। बढ़िया है, तुम्हारी औरों के आशीर्वाद से। अगली बार से और ज्यादा ले आएं। ठीक? ठीक है। खुश रहो और हमारी तरफ से। अब तुम्हें काम पे जाने? अब नहीं जाना, 3 बजे हैं। 3 बजे? हाँ। और 7 बजे निकल गए थे। हाँ। अब जाने में 3 बजे। रोटी वोटी नहीं बनी आज। हाँ। हाँ। अब बना। नाश्ता कर लिए कि गांठिया अब रखी। खा ली, बढ़िया बिस्कुट खा ली। अस्पताल से आए, मुँह हाथ धो ले। हाँ, हाँ। हाँ, अच्छे से खा लीजियो। हाँ। ठीक है तो। हाँ, हाँ। राधे राधे। राधे राधे।